नमस्कार सांग मैंने मुकादम्बिनी आपणमानंकर सांग एवं मोटिवेशनल स्पीकर आज पुणी थे गोटे नुआ भिडियो आपण मान सामना को आसी सांगने भिडियोटी बहुत गुरुत्वपूर्ण कारण यही भिडियो शेष पर्यंत जदि देखिए आपण निज जीवन में अत्यंत आनंद रे सुखी होइजिबे। आमे समस्ते निज जीवन में तीन जिनस चाही था। प्रथम अनेक टंका रोजगार करबा, द्वितीय सफलता पाइबा ग्रोथ पाइबा, तृतीय खुशी रे शांति रे रहिबा। एई तीनिटी जाक कार्य को हासिल करिया पई गोटे एटीट्यूड रो आवश्यकता होइथाय, गोटे गुण, गोटे भावना, गोटे चिंताधारा रो आवश्यकता होइथाय। सेई चिंताधारा बा सेई एटीट्यूड विषय आज ए वीडियो रे मु कहया पई जाउछि, जहां आपनकर जीवन को संपूर्ण परिवर्तन तो कर दबो। ता संगे संगे आपण जेतिकी टंका चाहुछन सेतिकी रोजगार करि परिबे, सफलता हासिल करि परिबे एवं जीवन रे शांति रे रहि परिबे निज धन एवं सफलता को पाइबा परे। ताहले चलंतु समय नष्ट न करी वीडियोटी को स्टार्ट करिबा। गोटे देश रे गोटे बहुत बड़ मंदिर तैयारी करा जाउथला। मंदिरटी ऐतिहासिक थिला। जेहेतु मंदिरटी ऐतिहासिक थिला सेथिबे सेथरे अनेक कारुकार्य करा जाउथला। एई कार्य को पूर्ण करिया पई अनेक लेबर कार्य करुथिले, अनेक आर्किटेक्चर कार्य करुथिले, अनेक टीम मिसी मंदिरटो को तैयारी करिवार प्रयास करुथिले। एही समय रे जने व्यक्ति से रास्ता दे जाउथला एवं ता मनरे जिज्ञासा हैला कि से जानिबो एठी कोन कार्य करा जाउछि। सेई पाखरे तीन जन व्यक्ति बसी पत्थर भांगुथिले। व्यक्ति जनक गला प्रथम पत्थर भांगुथुवा व्यक्ति को प्रश्न कला, भाई तुम एठी कोन करूछ? पत्थर भांगुथुवा व्यक्ति जनक चिड़ी गला एवं इरिटेट हेई फ्रस्ट्रेट हेई उत्तर देला, मु एठी खरा रे बसी पत्थर भांगुछि, आउ कोन करिबि? मो पाखरे किछि रास्ता नहीं। मु निज परिवार रो पेट पोषिबा पई, निज परिवार रो आवश्यकता पूर्ण करिया पई एई कार्य करिया पई बाध्य अटे। सेथि पई एई खरारे बसी कष्ट पाउछि एवं कार्य करूछि। एई कथा सुनिया परे व्यक्ति जनक अनुभव करि पारला कि प्रथम पत्थर भांगुथुवा व्यक्ति जनकर एई कार्य करिबारे कोनोसी इच्छा नहीं। सी बाध्य होई फ्रस्ट्रेट हेई निजको से कार्य करिबा को ही पड़िबो बोली कार्य करूछि, किंतु तार कौनसी इच्छा शक्ति नहीं से कार्य करिबार। से व्यक्ति जनक सेठु आगु को बढ़िला एवं द्वितीय पत्थर भांगुथुवा व्यक्ति को प्रश्न कला, भाई तुम एठी कोन करूछ? व्यक्ति जनक हसी देई कहिला, मो एठी पत्थर भांगुछि कारण मु गरीब अटे, मो पाखरे कौनसी कार्य नहीं, मु निज परिवार रो पेट पोषिया पई कार्य करूछि। व्यक्ति जनक फ्रस्ट्रेट नथिला, बाध्य नथिला, किंतु खुशी मध्य से नथिला कि से कार्य करूछि। जेहेतु तार आवश्यकता पूर्ण करिया पई धन दरकार, सेति पई से चुपचाप से कार्य करूछि। उत्तर सुनिया परे आगो को बढ़िला एवं तृतीय पत्थर हाणुथुवा व्यक्ति पाखरे पहुंचिला एवं ताको प्रश्न कला, तुमे एठी कोन करूछ? किंतु व्यक्ति जनक अलगा जोन रे थिला, गीत गाई गाई आनंद रे कार्य करूथला। प्रश्न सुनु सुनु व्यक्ति जनक निज गीत गाइबा बंद कला एवं व्यक्ति जनक को देखि कहिला, मु एठी गोटे ऐतिहासिक मंदिर तैयारी करिबारे निजर योगदान दउछि, साहाय्य करूछि। मोर गोटे छोट योगदान ए मंदिर तैयारी करिबारे चलीछि। प्रश्नटी व्यक्तिर मन को हृदय को छुईला। सी अनुभव करि पारिला व्यक्ति जनक पूरा आनंदर सह इच्छार सह निजर संपूर्ण शक्ति लगे सुंदर मंदिर गढ़िबारे तैयारी करूछि, जा बदल सी मध्य निजर परिश्रम पाउछि एवं निज परिवार रो पेट पोषुछि। एई तीन जन व्यक्ति मध्य तीन जन जाक गोटे ही कार्य करुछंती, गोटे ही पारिश्रमिक पाउछंती। सेई सूर्यंकर खरा किरण रे खराबेली बसी पत्थर को भांगुछंती। ता परे मध्य तीन जनकर चिंताधारा अलग अलग अछि, तीन जनकर एटीट्यूड बा भावना अलग अलग अछि, जहा तीन जनकर परिस्थिति को अलग अलग कर दोछि। प्रथम व्यक्ति जनक दुखी फ्रस्ट्रेट थिला बेले द्वितीय जनक निजर धन रोजगार पाई निज परिवार पाई ना खुशी रे अछि ना दुख रे अछि कार्य करि चलिछि। जेतेबेले कि सेम कार्य को तृतीय व्यक्ति जनक
ଜଣକ ଆନନ୍ଦର ସହ ଉତ୍ସାହର ସହ ଖୁସିରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି, ଯାହାଫଳରେ ତା ଜୀବନରେ ଖୁସି ସହ ଧନ ମଧ୍ୟ ଆସିପାରୁଛି। ସାଙ୍ଗମାନେ କାହାଣୀଟି ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ଜୀବନରେ ଗୋଟେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରୁଅଛି। ଆମେ ସମସ୍ତେ ନିଜ ଜୀବନରେ କିଛି ନା କିଛି କାର୍ଯ୍ୟ କରୁଛେ, ସେଇ କାର୍ଯ୍ୟ ଛୋଟ ହଉ ବା ବଡ଼ ହଉ। ଏହି କାହାଣୀଟିକୁ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସମୟରେ ମନେ ରଖନ୍ତୁ। କୌଣସି ବି କାର୍ଯ୍ୟ ଆମେ ଯେତେବେଳେ କରୁଛେ ବା ଜୀବନ ସାରା କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ସେଇ ସମୟରେ ଯଦି ସେଇ କାର୍ଯ୍ୟକୁ କରିବା ସମୟରେ ଆମେ ଆନନ୍ଦିତ ଅଛେ କି ଦୁଃଖୀ ଅଛେ କି ଫ୍ରଷ୍ଟ୍ରେଟ୍ ଅଛେ ବା ତାକୁ ଉପଭୋଗ ଅନୁଭବ କରିକି କାର୍ଯ୍ୟ କରୁଛେ, ତାହା ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ନିଏ। ଆମେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ସମୟରେ ଆମର ଚିନ୍ତାଧାରା, ଆମର ଭାବନା, ଆମର ଏଟିଟ୍ୟୁଡ୍ ସେଇ କାର୍ଯ୍ୟକୁ ସଫଳ ବା ବିଫଳ ହେବାର ବହୁତ ବଡ଼ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଥାଏ। ଆମେ ଯଦି କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସମୟରେ ଆନନ୍ଦରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା, ଉତ୍ସାହର ସହ କାର୍ଯ୍ୟ କରିବା, ଗୋଟେ ଭଲ ଏଟିଟ୍ୟୁଡ୍ ସହ କାର୍ଯ୍ୟ କରିବା, ତାହେଲେ ସେଇ କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳ ହେବାର ପରସେଣ୍ଟେଜ ବଢ଼ି ଯାଇଥାଏ। ସେଇ କାର୍ଯ୍ୟରେ ନିଜକୁ ଆନନ୍ଦିତ କରି ନିଜ ଜୀବନକୁ ଅତି ସୁନ୍ଦର କରିବାର ସୁଯୋଗ ବଢ଼ି ଯାଇଥାଏ। ଆମେ ସଫଳ ହେବାର ସୁଯୋଗ ଏବଂ ଧନ ରୋଜଗାର କରିବାର ମାଧ୍ୟମ ବଢ଼ି ଯାଇଥାଏ। କାରଣ ଯେତେବେଳେ ଆମେ ଆନନ୍ଦିତ ହୋଇଥାଉ, ଆମର ପୁରା 100% ସେଇ କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗିଥାଏ, ଯାହାଫଳରେ ସେଇ କାର୍ଯ୍ୟଟି ପରଫେକ୍ଟ ହେଇଥାଏ ଏବଂ ପରଫେକ୍ଟ କାର୍ଯ୍ୟ ସବୁବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ଆଗକୁ ନେବାରେ ଉନ୍ନତି କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ଯେତେବେଳେ କି କୌଣସି କାର୍ଯ୍ୟକୁ ଯଦି ଆମେ ଇଚ୍ଛା ନଥାଉ, ଫ୍ରଷ୍ଟ୍ରେଟ୍ ହେଇକି କାର୍ଯ୍ୟ କରିଥାଉ, ସେତେବେଳେ ଆମେ ନିଜର 100% ସେଇ କାର୍ଯ୍ୟରେ ଦେଇପାରିନଥାଉ, ଯାହା ଭଲ ରିଜଲ୍ଟ ଦେଇନଥାଏ। ଆଉ ଭଲ ରିଜଲ୍ଟ ନଥିଲେ ତାହା ଆମକୁ ଅବନତି ଆଡ଼କୁ ନେଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ସମସ୍ତେ ମନେ ରଖିବା ଦରକାର, ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସମୟରେ ସେଇ କାର୍ଯ୍ୟକୁ ପୁରା ହୃଦୟରୁ ଆନନ୍ଦରେ ଉତ୍ସାହର ସହ ଏଟିଟ୍ୟୁଡ୍ ସହ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଟେ। ଏହି କଥା ମୁଁ ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁନି, ଏହି କଥା ଅନେକ ଜଣ ଅନେକ ଥର ଆପଣଙ୍କୁ କହିସାରିଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଜ୍ଞାନ ଥିବା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନୁହଁ, ସେଇ ଜ୍ଞାନକୁ ଯେତେବେଳେ କାର୍ଯ୍ୟରେ ଲଗେଇବାର ସମୟ ଆସେ ସେତେବେଳେ ଲଗେଇବା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଟେ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛେ ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟକୁ ପରଫେକ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଗୋଟେ ଭଲ ଏଟିଟ୍ୟୁଡ୍ ଭାବନାର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ସେତେବେଳେ ଆମେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସମୟରେ ଯଦି ସେଇ ଭାବନାକୁ ନିଜ ଭିତରେ ଆଣିବା ନାହିଁ, ସେଇ ଏଟିଟ୍ୟୁଡ୍କୁ ଆଣିବା ନାହିଁ, ତାହେଲେ এই জ্ঞান ଆମ ଭିତରେ ଥାଇ ତାର ମୂଲ୍ୟ କିଛି ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ସାଙ୍ଗମାନେ ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ଯଦି ସଫଳ ହେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତାହେଲେ ସେଇ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସମୟରେ ଉତ୍ସାହ, ଆନନ୍ଦ ଏବଂ ଭଲ ଭାବନା ନିଜ ମନ ଭିତରେ ବା ଭଲ ଏଟିଟ୍ୟୁଡ୍ ଆଣିବାର ପ୍ରୟାସ କରନ୍ତୁ, ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ସଫଳ ଏବଂ ସୁଖୀ ଏବଂ ଧନୀ ହେବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ସାଙ୍ଗମାନେ ଜୀବନରେ ଥିବା 100ରୁ 99ଟି ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ଏବେ এই ମୁହୂର୍ତ୍ତରେ ହେଇଯିବ ଯଦି କାର୍ଯ୍ୟକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଥିବା ଚିନ୍ତାଧାରା ଏଟିଟ୍ୟୁଡ୍ ପରିବର୍ତ୍ତିତ ହୋଇଯିବ। ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ବସ୍ ବା ଆପଣଙ୍କର ଟିମ୍ ବା ଆପଣଙ୍କର କାୟନାତ ସେତେବେଳେ ହିଁ ଗୋଟେ ଭଲ କାର୍ଯ୍ୟ ବା ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଦେବ, ଯେତେବେଳେ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଥିବା ଛୋଟ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣ ଠିକ୍ ରୂପେ ନିଭେଇ ପାରିବେ, ଠିକ୍ ରୂପେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିପାରିବେ, ଠିକ୍ ରୂପେ ଏକ୍ସିକ୍ୟୁଟ୍ କରିପାରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ ଦିଆଯାଇଥିବା ଛୋଟ କାର୍ଯ୍ୟକୁ ଠିକ୍ ରୂପେ ଆପଣ କରିପାରିବେ ନାହିଁ, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ବସ୍ଙ୍କର, ଆପଣଙ୍କର ଟିମ୍ର, ଆପଣଙ୍କର ପରିବେଶର ଲୋକମାନଙ୍କର ଆପଣଙ୍କ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ କିପରି ଆସିବ କି ଆପଣ ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟକୁ ଭଲରେ କରିପାରିବେ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ଛୋଟ କାର୍ଯ୍ୟକୁ ଭଲରେ କରିବା ଆରମ୍ଭ କରିବେ, ରିଜଲ୍ଟ ଭଲରେ ଦେବା ଆରମ୍ଭ କରିବେ, ସେତେବେଳେ ଲୋକଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ବଢ଼ିବ, ଆପଣଙ୍କର ବସ୍ଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଆପଣଙ୍କର ଉପରେ ବଢ଼ିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କୁ ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟ ଦେବା ପାଇଁ ସେ ସ୍ଥିର କରିବେ। ସେଥିପାଇଁ ସାଙ୍ଗମାନେ ସବୁବେଳେ ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ, ନିଜର କାର୍ଯ୍ୟକୁ, ନିଜର ଟାସ୍କକୁ କେବେ ବି ପନିଶମେଣ୍ଟ বা দণ্ড ବୋଲି ନ ଭାବି ୟାକୁ ଆପଣ ନିଜର ଉନ୍ନତିର ଗୋଟେ ସୁଯୋଗ ବୋଲି ଭାବନ୍ତୁ ଏବଂ ନିଜର ପୁରା ଦକ୍ଷତାକୁ ଏହି କାର୍ଯ୍ୟ କରିବାରେ ଲଗାଇ ଦିଅନ୍ତୁ। ରିଜଲ୍ଟ ଅଟୋମେଟିକାଲି ଭଲ ଆସିବ, କାରଣ ଆପଣଙ୍କର ଚିନ୍ତାଧାରାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଯାଇଛି, ଆପଣଙ୍କର ଏଟିଟ୍ୟୁଡ୍ରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଛି, ଆପଣଙ୍କର ରିଜଲ୍ଟ 120% ଭଲ ହେବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଉନ୍ନତିରେ ଆପଣଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବ, ମାନସିକ ଶାନ୍ତି ଦେବ, ଧନ ରୋଜଗାର କରିବାରେ ସକ୍ଷମ କରିନେବ। ସାଙ୍ଗମାନେ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଗୋଟେ ବଡ଼ କମ୍ପାନୀକୁ ଯିବେ, ସେଇଠି ଆପଣ ଦେଖିବେ ଆପଣ ଅନେକ ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭ ପାଇବେ। ସେଇ ଅନେକ ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭଙ୍କ ଭିତରୁ
मैनेजर किए हो पारिबो जी निजर 100% कार्य करुथुव भल रिजल्ट होथुव निजर उन्नति सह कंपनी रो उन्नति करि पारथुव सी ही मैनेजर बनी पारिबो ए मैनेजर को भीतर किए जनरल मैनेजर हे पारिबो सी ही हे पारिबो जी 100% निजर रिजल्ट दे पारथुव निजर 100% कार्य करि पारथुव सिथे सफल होई पारथुव ए अनेक जनरल मैनेजर भितर किए सीईओ व प्रेसिडेंट हो पारिबो जी निजर कार्य को परफेक्टली करिबो एवं निजर रिजल्ट भलो दे निज सह निजर कंपनी रो उन्नति करि पारिबो तो निजर उन्नति सेते बेले ही हेबो जेते बेले आपण निजर भावना को परिवर्तन करिवे एटीट्यूड रो सह कार्य करिवे केउ एटीट्यूड बा केउ भावना सह कार्य करिवे दरकार निज पाखरे थिबा छोट रु बड़ प्रत्येक कार्य को आपण असुविधा समस्या बोली भाबिबा बंद करी निजर उन्नतिर सुजोग बोली भावंतु एवं निजर 100% दे कार्य करंतु जहा भल रिजल्ट देबो एवं उन्नति आपनकर करि चलिबो सांग माने सब बेले मन रखि थांतु जीवन रे तीनटा जिनिस थिले आमे निजको सुखी बोली कहि परिबा कार प्रथम होची धन द्वितीय होची खुशी तृतीय होची स्वास्थ्य जदि आपण निजर चिंताधारा को परिवर्तन करी ठीक एटीट्यूड रे सह कार्य करिवे सेतले धन 100% रोजगार करि परिबे जेतले धन रोजगार करि परिबे सेतले आपण शांति रे खुशी रे रहि परिबे जेतले धन रोजगार करूथबे खुशी रे रहिथिबे सेतले निज स्वास्थ्य रो ध्यान मध्य देई परिबे ताहले सांग माने सब बेले सब परिस्थिति रे सब अवस्था रे छोट कार्य हो बा बड़ कार्य से कार्य को कोनोसी समस्या असुविधा बोली न भाबी ताको उन्नति रो सुजोग बोली भाबी कार्य करंतु एवं निजर उन्नति करि चलंतु जीवन रे धनी सफल सुखी स्वास्थ्यवान हुंतु सांग माने जदि वीडियोटी आपनको पसंद आछि ताले निश्चय लाइक शेयर और कमेंट करिवे जदि प्रथम थरा आपण माने हम नयनिका मोटिवेशन चैनल को आसी छन्ती चैनल टी को सब्सक्राइब कर देबे एवं पाखरे थिबा बेल बटन दबाई ऑल नोटिफिकेशन सेट कर देबे जहा द्वारा जेतेबे भी हमें वीडियो पोस्ट करिवु सर्वप्रथम नोटिफिकेशन आपनको पाखरे पहुंचीबो एवं हमको कनेक्ट कर दबो ताले मु रहली सांग माने पुणी थरे देखाबो गोटे नुवा वीडियो रे नुवा टॉपिक सो सेही पर्यंत निजर ध्यान रखंतु एवं बहुत खुशी रे रहंतु कारण खुशी रे रहबा बहुत जरूरी जय जगन्नाथ।